हाणे जिते असांखे अचिणो हो उहा त इहा मतिलबु आई कान्हे पॉइंट। सो हाणे ॾिसूं था केॾांहुं था वञूं। हिननि खे का ख़बर कान्हे त केॾांहुं वञिणो आहे। अची बीह रहिया आहिनि ओ पॉइंट ते। कंहिंते ओ पॉइंट 0 पॉइंट न ओ पॉइंट ते असीं बीह रहिया आहियूं हिते। असांजे वियासीं रेस्टोरेंट में, उहो असांखे रेस्टोरेंट पसंदि न आयो। सो हाणे असीं ॿिए रेस्टोरेंट में वञूं पिया। हाणे उते ॾिसूं था, रेस्टोरेंट जो नालो आहे 0 डिग्री। सो हाणे ॾिसूं कीअं आहे रेस्टोरेंट। हाणे उते अगरि असांखे थोरो इन्वायरमेंट सुठो मिलियो सो असीं उते डिनर कंदासीं। लोकेशन ॾिसूं पहिरीं असां, लोकेशन कीअं आहे उन खां पोइ। फाइनली असीं पुॼी विया आहियूं कैफ़े 0 डिग्री ते। हाणे अंदरि वेंदासीं, ॾिसंदासीं लोकेशन कीअं आहे, हिनजी इन्वायरमेंट कीअं आहे। लॻे त विलेज वांगुरु पियो। सो इन थी असांखे पोइ ख़बर पवंदी त अंदरि इन्वायरमेंट कीअं आहे, छा आहे। फाइनली असीं पुॼी विया आहियूं कैफ़े 0 डिग्री ते। हाणे ॾिसूं था हिते मेन्यू कीअं आहे ऐं इन जो टेस्ट कीअं आहे। छो जो हिते असीं डिनर करणु आया आहियूं। इन्वायरमेंट त असांखे सुठो मिलियो ऐं पिज़्ज़ा जो असां ऑडर ॾिनो पर चवंदा पिज़्ज़ा न आहे फ़िलहालु। सो जेको लिखियो अथनि उहो त न आहे। हाणे ॾिसो त छा, या त असां सोचियो आहे चांहि पराठा खाई नाश्तो करे हली वञूं घर, ॿियो छा। ॾिसूं था हाणे ऑडर ॾेई पोइ ॾिसूं था छा थो हाणे अचे छा नथो अचे। वरी तव्हांखे कनेक्ट कयूं था। Waiting. For what? Dinner. मरी गई तो भूख लगी आहे यार, भूख लगी आहे, ॾाढी लगी आहे। पर हाणे न फजर थी वेंदो। गाइस हिन ही व्लॉग ॾाढो वॾो थींदो छो जो फजर जो असांखे अची वेंदो जेको असां ऑडर। गाइस फाइनली असांजो जेको असां ऑडर कयो अची वियो आहे। ही रोल आहिनि, ही स्मॉल पिज़्ज़ा आहे, ही पराठा, हिन सां गॾु चटणी वग़ैरह इहा आहे ऐं ही आई थिंक चिकन फ्राई आहे। सो इलाही जल्दी अची वियो। आदिल टेस्ट शुक्र अल्हम्दुलिल्लाह अची वियो टाइम सां। पर मतिलबु हाणे टेस्ट कीअं आहे खाई पोइ ख़बर पवंदी। ख़बर पए न। चलो ठीकु आहे। अब हाणे कराइणा थी वियासीं असां, पेट भरिजी वियो। कुझु बि कान्हे हाणे, कुझु बि न। ही थैलियूं पियूं आहिनि बसि, बोर थोरी पई आहे। हा बा छा खपनि हैं। असां डिनर करे छॾियो माशाल्लाह। टेस्ट बि एॾो बेस्ट हो, उमेद बि एॾी न हुई पर सुठो टेस्ट हो। सो हाणे इंशाल्लाह नेक्स्ट व्लॉग में मिलंदासीं। जेसि ताईं अल्लाह हाफ़िज़। थकिजी पिया आहियूं, ईद जे पहिरें ॾींहुं खां रुलिया आहियूं। अॼु ॾींहुं चौथों ॾींहुं प्यार हा 5वां ॾींहुं 5 ॾींहुं प्यार उलू। इंशाल्लाह नेक्स्ट व्लॉग में मिलूं था। ख़ुदा हाफ़िज़।